नाज़िन सिरहाड़ी में सिंध एजुकेशन फाउंडेशन के सहकार से हलंदड़ खांगी स्कूल में शानदार सकाफ़ती प्रोग्राम मुनक़द कियो वियो। उन हवाले से रिपोर्ट करे रहियो आहे अल्ताफ़ हुसैन बंगवार। नीरवारो में फ्री अखियुनि जी मेडिकल कैंप लगाई वई, जिथे माहिर डॉक्टरनि अखियुनि जो चेकअप करे दवाऊं ऐं चश्मा पिणु ॾिना। ही आहे सर्जिकल कैंप है, इन में ऑपरेशन मरीज़ जे ॾिसण खां पोइ तय कंदा त ऑपरेशन जोगो आहे त ऑपरेशन थींदो, दवा जोगो आहे त दवा ॾिबी, चश्मे जोगो आहे त चश्मो ॾिबो। अभी तक हमने तकरीबन 150 से ज़्यादा मरीज़ चेक कर लिए हैं, जिनका लेंस का नंबर निकल गया है। इंशाल्लाह अब उनका ऑपरेशन होगा, तो इसके बाद वो ओटी में जाएंगे, ऑपरेशन करवाएंगे। अच्छा, ये पैसा कुछ नहीं होना ना, कैंप लगी आता अच्छा देख रहे हो, आँखें दिखा रही। अच्छा, ऑपरेशन में चाहिए हो या न चाहे ये दवा नहीं ना अल इतना डी को 4 डी माना 4 चक्कर डी में घट थी पे ना फ्री अभी तक तकरीबन हमने कोई 150 के करीब, पौने 200 के करीब हमने चेक कर लिए हैं, जिसमें से कोई 50 के करीब जो है वो कैटरेक्ट सर्जरी वाले निकले हैं। मगर यहाँ फैसिलिटीज़ बिल्कुल नहीं है, लाइट का बड़ा इशू है यहाँ पे, और इसके अलावा बाकी अवेयरनेस नहीं है, लोगों को समझाने की ज़रूरत है, लोग समझने को बिल्कुल तैयार नहीं है। मगर बाकी ये है कि इनकी नीड भी है, होना भी चाहिए इस तरह का काम। बाकी इंशाल्लाह हम अपनी तरफ से पूरी कोशिश कर रहे हैं। कि शुरू खां ही वठी कोशिश रही है वॉलंटियरली हम जॾहिं खां गुज़िरियल 3 महीननि खां जॾहिं खां ही बोड मुतासिर बारिशूं जंहिं तबाही मचाई आहे, असांजी कोशिश रही आहे शुरू खां वठी, जिथे अगरि राशन जी ज़रूरत आहे उते राशन, टेंट, मच्छरदानियुनि ताईं। हाणे हिते ज़रूरत ही अखियुनि जी, माण्हुनि में थोरो मसला हुया घणा, असां APPS UKF जे प्लेटफार्म सां जी मदद सां हिते असां पंहिंजे हिते ॻोठ में, पंहिंजे इलाइक़े में कैंप हणाई आहे, जंहिंमें सवें औरतूं ऐं मर्दनि उन्हनि में उन्हनि खे दवा वरिती आहे। ऐं कोशिशि आहे त जेतिरे खां वधीक सुठे खां सुठो इलाजु थिए, फ्रीअ में, मुफ़्त में असां इहो माण्हुनि ताईं मदद करे सघूं, माण्हुनि खे सिहतयाब कराए सघूं। इन में दवाऊं फ्री ऑफ कास्ट ॾिनी वञनि थियूं ऐं ॾाढो कमु बहितरीनु थी रहियो आहे, हिते हली रहियो आहे। 100+ जेको आहे त मरीज़ हिन महिल हिते अची चुका आहिनि ऐं काफ़ी फ्लड खां पोइ इहे मतिलबु इलाही बीमारियूं थियूं आहिनि। ऐं उन खां बाद में जेको आहे तो कि अखि जो हिकिड़ो सेंसिटिव तमामु जेको मसइलो आहे, तमामु अखि हिकिड़ी वॾी क़ीमती शइ आहे इंसान जे लाइ। ऐं हीअ जेको आहे सो तव्हांजे साम्हूं आहे, हिन मैनेजमेंट जे मदद सां, वासिफ़ जे मदद सां जेको आहे हिते कमु थी रहियो आहे। जी इन फ्री मेडिकल जेकी अखियुनि जी फ्री मेडिकल कैंप हुई, जे कुझु ॻोठाणनि जे तावन सां ई सुठी डॉक्टर तावन लॻाई वई हुई, ऐं उन में मौजूदु माण्हू तव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं त ऐं डॉक्टरनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं। उन चयो त हीअ जेकी मेडिकल फ्री कैंप लॻाई वई आहे, हिते जेको इलाही रेशो घणो आहे माण्हुनि जो, जंहिंजी अखियुनि में कारो पाणी आहे ऐं ऑपरेशन जी सख़्तु ज़रूरत आहे, उन कुझु ट्रीटमेंट कयूं पिया आहिनि, जिन खे पाणी घटि आहे अखियुनि में, ऐं जेको नज़र घटि आहे उन नज़र जो चेकअप करे उनखे, ऐं जेके ड्राफ्ट्स आहिनि उहे ॾिना पिया वञनि, ऐं उनखे इंशाल्लाह जल्द जिन ऑपरेशन ज़रूरत हूंदी उनखे ऑपरेशन कंदासीं। कैमरामैन साजिद मलाही, मुनीर सां गॾु नईम शहर, आवाज़ TV न्यूज़, टंडरो मीर अली।